मंडी रुसिका स्टूडियो यूट्यूब चैनल। दिनी दिनी दो संगतया अलग हिजुआ दिनी दिनी दो संगतया अलग हिरिया अतुहुर को वाणले खन नौआ गाथा सदर ले लिखन सोशल मीडिया गोटको वायरल अतुहुर को वाणले खन नौआ गाथा सदर ले लिखन सोशल मीडिया गोटको वायरल अबे आजमदा मंडी रुसिका स्टूडियो 5टा सेन खन। दिनी दिनी दो संगतया